प्रेजेंटेड बाय निषाद फिल्म्स भोजपुरी। जिला जवार में चलेला नमवा कपिल वस्तु के फौलाद हई। जिला जवार में चलेला नमवा कपिल वस्तु के फौलाद हई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद हई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद हई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद हई। हमारा आगे केहू के दाल न गली, रख दे सर पे दुनाली हो। चारों तरफ बावे दब दब हमरे हई, रूपन देही के बाहुबली हो। हाँ, हमारा आगे केहू के दाल न गली, रख दे सर पे दुनाली हो। चारों तरफ बावे दब दब हमरे हई, रूपन देही के बाहुबली हो। एही से सब थर थर काटे, जिला परासी में आजाद हई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद हई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद हई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद हई। कोटि कचहरी थाना में सगरी, चलेला हमारे राजा हो। विश्वनाथ हवे सबका प्रभारी, जानेला पूरा समाज हो। जानेला पूरा समाज हो। कोटि कचहरी थाना में सगरी, चलेला हमारे राजा हो। विश्वनाथ हवे सबका प्रभारी, जानेला पूरा समाज हो। इरफान दीवाना संतोष सुरेंद्र, जिला में हमनिया गहई। हमरा से जानिया झुरई है रे बेटा, हम शेर के औलाद